सही सही बोल, तेरा सब कुछ मिले, हम ना छोड़े, काहे ना छोड़बे। हमरा के लागल बिया, हम एकरा के लागल तो सिवान सिवान लगबो। ओ का लेबो? एगो हमरा में गाड़ी दे दो, एगो बिना पोथला पानी दे दो। चल के खा जीबो। जब तना होके भूत उगुल देवे के हमरा का चाही त गुनी लुक पचरा गवे रे बाबू। की बाड़ा जोगे बाड़ा तपे अरे तल फूलवा कलगवनिया हो कि फूलवा कलगवनी मैया काली हो कि पूर्वे कि पूर्वे अरे पश्चिम वेलोते गुनी लोग के पचरा हमनी के पचरा ना उ लोग लिख के गावेला ए मैया काली हो। आए में बात कौन बाजी साचो खने के लिए बबड़ा जनमय प्रोग्राम बाकी है बाबू। ए बाबूआ एमे बाज कौन बाजी? अपना बिहार के सबसे प्रथम बाज जेकरा के मानल गइल बा एगो होला के राष्ट्रीय पक्षी, राष्ट्रीय मिठाई, तो से अपना बिहार के राष्ट्रीय बाज मानर हो जोन के बियाह में मानर परिछाला आ उहे ताली है बाजी कि पूर्वे पश्चिम वेलोते दाढ़ मैया कमिटी से आदेश लेकर हम नीचे आवल चाहे आदेश बा नीचे जा सके ना। अब बताओ तनी अगर ई पचरा होके तो लौंडा कैसे छरकत रहले भले लौंडन के पैसा कम दियाला लेकिन छरकिए से ना दिमागे खराब कर दियो सब। हम तो जन अभी थोड़े होते हम अपन रास्ता देखत नहीं। ए बबुआ लौंडा छरके ले सकै छै ऐसे अब नीमन लगे तो ताली बजे भाई हो जाए। एमे चाचो लोग कुछ बैठल बा लौंडा यही गाना पर छरकस माइयो भाई लोग बैठल बा खिसिए हेलो मोर आज बता दे तू जना खातिर लौंडा बन जाई। ए बबुआ तू बीचो में ठीक रही करे ना है लाइन क्लियर बा लेकिन ताली बजे तो पड़े। अरे हमार हीरो बैठल वाले सर ए बबुआ आई रे बात बाजा लौंडा नाच अच्छा कस कि पूर्वे लेकिन रुको हो तू भी फाट गई यहाँ के चल दे निका आओ तुम रास्ता आई लाइन लगाओ तो बाबू आई लाइन छोड़ दो आई तो भैया बड़का भैया तनी किनारे आओ रावल लौर लेके काहे काहे बोली प्रोग्राम में ए बबुआ तनी किनारे हो कस लौंडा छोड़ के लस तनी पहले सबके हाथ उठे ताली कोई के ना भाई पहले सबके हाथ उठे धोती फाटल रे ना बेटा धोती फाटल तो ले ले 900 रुपया किनारे हट जाओ सब। हां बैठल ई ना कि अब को दिन तक गोड़े में धल के भाव भाव के मुंह गिरो ए भैया लौंडा ना तो छड़ कस आ कि पूर्वे पश्चिम वेलोते दाढ़ ऐसे ना बड़ी रेस में भागा सा। अरे लइका हाथ में तू तोरा मुझरा तनी हां आवा तनी हाथ उठा कैसे तनी बॉल मिली हमरो आ कि पूर्वे पश्चिम वेलोते कोई मरद बड़ी से
भाई ना बाकी सबके सहयोग मिला तनी मन लगता तनी सावरी हिले के बाद मन पाओ कि पूर्वे पश्चिम की बैठे सुगवा अरे वहाँ लगे बबन ठेकेदार जी की तरफ से पुरस्कार बा रखले रही बिहान महुओं की व्यवस्था चाहिए ना चाहिए महुआ तो दे दी सो बाबा भैया की तरफ से आशीर्वाद गोड़ लगा कि पूर्वे पश्चिम जाते जाते